माँ, रोटी घाल दूं? को ढाण हो रही है, ये रोटियां टेम है अर ये चप्पल पहरे तू रोटी पोण लाग रही सै। मैं कदे चप्पल पहर के ना रसोई में बड़ूं कोनी, चूल्हा आगे सुधा जूती ए बड़ जाओ सो। माँ, ये रबड़ की है चप्पल। फेर रबड़ की सै तो गल में घाल ले इन्ने, अथरी मोरांड का घाल देंदी गल में। के तेरे हाथ के टूक खावे? सुधा जूती तै तू रोटी पोण लाग रही सै, ऊपर तै बांझ, जी तो इसा करे तेरी गैस में दे दूं नाड़े। माँ, फिर बांझ हूँ तो या मेरा हाथ की बात है के? ना, तेरा हाथ की क्या ना बात सै, म्हारा हाथ की बात सै। उनने देख, तेरी जिठानियां ने, दोनों ने, ओ दो टाबर हो गए उनके, अर हॉस्टल में छोड़ राखे, अर तू कद खिलावेगी, बेशरम है। हो जाएंगे माँ बालक भी। अर इब कहे ना, मेरी माँ ने बढ़िया डॉक्टर का दवाई दुआ रखी है। अर ऊं भी माँ के घणे दिन होए हैं, 5 साल तो होए हैं ब्याह ने। 5 साल और लिकड़ जाएंगे तो भी कोनी होवे। 5 साल में तो जोड़ दी छान, अर 5 साल में और लंगार बधा देगी तू। अरे एक टाबर का मुंह माथा देखना तरसां सां म्हे। सारी लुगाई ताने मारे, अक छोटनी का कद होंगे, छोटनी का कद होंगे। मन्ने तो न्यू दिखा के के दवाई खांदी होगी तू। कुछ ना खांदी माँ मैं, मेरा के जी ना करता जा। यो तो रोला सै, अक तेरा जी ना करता, के किसी दवाई ल्याके दे तेरी माँ। म्हारी तो वंशवेल छोरे की चालेगी कोन चाले, बेरा कोनी। फिर माँ तू दिखा ले ना डॉक्टर। बताऊं, तेरी माँ ने कर दी थोथी डॉक्टर ने दिखा के, इब मैं और हांडे जाऊं, हैं? एक तो तू बांझ, ऊपर तेरे ऊपर रपिये और लगा दे। बेशरम, तावली घाल दे इन टुक्यां ने और खड़ी हो, खड़ी हो, ये खुसड़े बाहर काढ। काढूं माँ। बड़ा दूंगी ना, काट करूंगी जाकर जूती ए सुधा बड़ गई है तो रसोई का मैं। कोने बड़ूं। देख ले, ये ले आ जाए। रोटी घाल दूं माँ मैं तेरी? आपे खा ल्यूंगी मैं, तेरा हाथ के परांठे खाऊंगी। और उन्हें सुन, जे छोरा न्यू कह दी ना, मेरी माँ की मैं कहती, आंख्यां में का जी काढ दूंगी, दे दूंगी चूल्हे का मैं नाड़। ना माँ, आज ती बताई है के मन्ने? कोशिश भी ना करिए। कोनी बताऊं माँ। तावली बोले ने। हे भगवान, इसी के माड़ी कर राखी है मन्ने। बेटा नहीं तो एक बेटी ए दे दे, सबके मुंह बंद हो जाएंगे। उठते बैठते, सोंदे जागते, 24 घंटे उलाहने। इसी जिंदगी तै तो मौत ए बढ़िया। या तो अच्छी कोना। ये ऑर्डर कर दूँ। तेरी माँ का मुंह देखा इसमें? मेरी माँ का मुंह क्यों देखूं मैं? बैठ जा। इंगे सरक ले। ड्रेस ऑर्डर करी है एक, अच्छी है ना? ड्रेस तो सुथरी है, फिर ये महंगी है। इतने रुपये तू तो कोनी। किमे घणे नहीं बोलण लाग गए आप? और मैं तो किमे चीज मंगा लूं, आपने बीच में टोकना जरूरी रहे है। अच्छा, मन्ने कौन सी रोक टोक लगा दी तेरे पे? माँ कसम तै जा, तू झोले भर भर के ल्यावे है। तो फिर क्या हो गया? ये पहरण ओढ़ण तै भी रहे। अरे पहरण ओढ़ण का टेम जा लिया। क्यों, क्यों जा लिया? बूढ़ी होगी मैं? औलाद होगी, पढ़ण लिखण लाग रही है, इब ये छोड़ दे। इब ना वो देख टाबर, आमीन वाली बहू सै ना, उसके चोचले रह रहे हैं। उसके चोचले रह जाओगे। क्या तै? 5 साल होगी ब्याह ने, और किमे काम की ना काज की, कम से कम काम तो ढंग तै कर लेण दिया करो उसने। तू ही ढंग तै करे है, ढंग तै कर लेण दिया करो। अच्छा, एक बात बता, बाबू किधर जा रहा है? मन्ने के बेरा, मैं बाबू के गैल गैल डोलू हूँ? एक दूंगा ने, बेड के जाके लागेगी। तो मन्ने के बेरा बाबू का, सवेरे निकला है, शाम ने घर ने बड़ा है। तेरे फूफा का फोन आया था हॉस्टल से, ठीक, खर्चा पूछाना छोरा का। हाँ तो भेज दो, फिर मेरे ते के बताओ हो? तो फिर इतनी तावड़ी तावड़ी क्यों बोले थी? बात पूछ लिया कर पहले ही। तो ठीक सै। अरे मिलण भी गए घणा ही दिन हो गया, मैं तन्ने कहूँ, मन्ने मिला ल्यो ना एक बार। रहण दे, कित्ते कोन जाणा, मंजू जाओगी 10 एक दिन करने। फिर? फिर के? मैंने ठेका ले रखा मंजू का, मैं अपना बेटा तो मिलण जाऊँ हूँ। इतना टाइम कोनी, खर्चा बहुत लागे है, उठै 2 घंटे मिलण देंगे और फिर इतनी चीज ले जानी पड़े उस खातर। तो फिर चीज तो दे के आवांगे, बालक ने चीज भी ना दे के आवां इबे। घणा माँ बाप का लार सा अच्छा कोनी होंदा, चीज भी ना दे के आवां, इब खर्चा पहुंचाण लाग रहे हैं ना, बढ़िया है। ना सही है, एक औलाद सै उसके भी गैल लाग जाओ। और रे, मैं तो उसकी जिंदगी बनाने की सोच रहा हूँ और तू न्यू गेल लाग रहा है। लुगाई सोच समझ के बोल्या कर माड़ी बहुत। ना, तेरे तो भगवान ने टेम पे दे दी ना औलाद, जब तन्ने बात आओ सै, नी रो फिर आमीन की ढाल। क्यां तै रोवै आमीन? ठीक सै। तो रोवै ही है, 5 साल होगी। बात सुन ले, मेरा है ना तो आमीन का है सै। हाँ, दो मारूंगा। आमीन का क्यां तै है? मेरा बेटा है वो, ठीक सै, कह भी मना दिए उसका है। बोला, मैं एक बात बताऊं तन्नै, तू तो ना जमा सर पर का खेल रही है। हाँ, के तेरा मेरा लाग रही है, जिद इस घर में कट्ठे रहण लाग रहे, तो वो सबका सै। तो न्यारा भी होंगा, अभी तो कट्ठे हाँ, दो चार दिन बाद न्यारा भी होया जावेगा। मेरी सासू की तो पहले भांडे टेक ले ठीक सै, फिर कट्ठा गिरांगे। तो इब ना तो दो दिन बाद टिकेंगे वो तो। टिकेंगे। इस बांझ गेल्यां रहूंगी के मैं? मेरे बालक पर और बुरा असर पड़ेगा। के है? बांझ बांझ ना करया कर, बाहर ना सुणै भी है। पर सुणै है तो साची कहूँ हूँ, कौन सी झूठ बोलूँ मैं? कौन सी झूठ बोली सूं मैं? अरे जिसे मैं नहीं कहूँ, जी बेबुद्धि की है, जमा बेबुद्धि। अरे तेरे में दिमाग नाम की चीज कोनी। अरे वो तू न्यू मान, वा तेरी छोटी बाण, ठीक सै। अरे तेरे टाबरां बरगी, समझा बुझाया करया करें, ठीक सै। अरे इसी सी बात समझा, बेबे कोई बात ना, 5 साल लिकड़ गई और 2 साल लिकड़ जाए, 4 साल लिकड़, अरे न्यू कह्या करें सैं, टाबर कदे भी हो जा। ये तो हो लिया उसका तो। भगवान की देन सै, ए लिया इसे। इस जन्म में तो होना कोनी उसका। घणी परमात्मा बनना बने। के ना बनूं, जब सारे डॉक्टरां ने जवाब दे दिया, तन्नै घणा बेरा है उसका। तेरे धोरै बैठणा बारा नहीं है। फिर क्यां नै आया करै? क्यां नै आया करै? ना, ठीक सै, तेरा नाम करा दूं, हम सारे लिकड़ जावां तै। तू जा ना, दिमाग खराब ना कर। ना दिमाग खराब। इस फोन नै तो फूक दे एक बड़ नै, और खड़ी होके काम करवा ले किमे, वा टाबर एकली लागी रह है। मैं काम करण खातर आ रही हूँ इस घर में? और के करेगी तू? अरे थारी वंश बेल चला दी, और इस तै बत्ती के करवाओगे? और वा रही काम करण खातर। बस या एक चीज हो सै, अक बस बालक जाम दो, और बस पाछै काम कुम करो ए ना, तम तो आड़ै की ना महारानी बन गई। तो महारानी सां ए, वो छोटे के बस की तो नू भी कोन्या। हाँ, किसे के बस की कोन्या। जब मन्नै न्यू बेरा होंदा ना, अक जो ये ठेबे पड़ेंगे, मैं तो अनाथ आश्रम में तै एक टाबर लियाऊं और अपना पाल लियूं, फिर माँ पर बाबू बिजली पड़गी, करूँ के? ठीक सै, इब ले आइए, जा। बता डलिया, ये गैल मना मैं के करूंगी आड़ै, मेरा के काम है? या दंदाली ठा ले, अरे इनमें मार ले। मेरा ना तो सारी ठाली पड़ी रहे। अरे किसकी बीड़ी ठा रही सै, बगा दे। वो बाबू की होंगी आड़ै तो बाबू ही गेर सकै है। मेंटल है, बाबू बीड़ी भी पिया करै के? ये ताऊ चंद्रपाल खातर सै, कदे कोई आ जा है, ताऊ कहूँ चाचा। तो इसमें टाडण वाली कौन सी बात होगी? बाबू ना पीता तो चाचा दे देंगे, आड़ै खराब ना जाऊंगी ये। अरे तन्नै सोना की ईंट पाई सै के बीड़ियां बंडल है, खर्चा लाग गया, फलाणा करके। तो। का सोला तार ले के दंदाली मार दे, ठीक है? घर ना तो काम का हाथ लाओ कोनी। हाँ, घर के काम भी मैं करूंगी के, इब खेत में भी मैं करूँ, घर ना भी काम करूँ, वा महारानी के करेगी? पेड़ लगाओगी उड़ै बैठी बैठी। एक बात बताऊं, मन्नै एक आधा दिन मिला छुट्टी का, उसमें मेरे गेली काम लाग जाए। अरे ये क्यारियां में घर की सब्जी हो जाएगी ना, तो सुनी डाल रे, ना तो सारी हाण बाजार की सब्जी तो खाओ। ये बात मैं समझाना चाहूँ, एक दिन की छुट्टी मिला, आराम तै रह लिया करो घर ना, और रहन दिया करो, कांस मत ना करया करो। सैनी, आराम तो तू ही घणा करे सै। नू देख, आमीन आले बालक, अरे सारी हाण लागे रह सैं, और फिर भी उसमें माँ टाड टाड पड़ी जा। और थम तो काम का हाथ ए को लाओ दोनों की दोनों। क्यां खातर लगावांगे? क्यां खातर लगावां? के ल्या रही है? एक आधा काम तो कर लिया दिया करो ढंग का। औलाद जामणी तो उसका बस की है कोन्या। औलाद जामणी। मैं तेरे मुंह तै न्यू सुणना चाहूँ, तन्नै जाम दिया, वो महाराणा प्रताप जाम दिया के, हैं? तो मेरे खातर तो महाराणा प्रताप है, उसने भूंड तक ना जाम्या है, मन्नै जाम तो दिया। अरे वो ऊपरला की देन सै, कद देगा कद नहीं। अरे भगवान, या बेरा ना किस में आ जा या विपदा, अर तू समझदी कोनी। अरे तेरी छोटी भाण सै वा। मेरी अरे छोटी भाण ना, मेरी क्यों सै? माँ जाई कोनी, तो हूँ तो सही इस घर में ब्याही तो आ रही है, तै बिरवा भी। सारे घर के उसकी मेर लिए जा, हाँ। सारे घर के, सारे घर के मेरे को लेंदे ना तो मैं बना दूं थमने, इसी तो वा माँ और इसे, और इसी होगी थम दोनों। माँ सही काम करण लाग रही है, लखण है उसके ये, और उसकी आरती तारेगी 24 घंटे। काम तो करेगी और क्या करेगी? तो थारी तार ली दाणे लेके रोज सांझ सवेरे है ना, थमे सो थारी धोक लागे है। वा बेचारी तो काम खातर आ रही, नौकरानी है। दुनिया के आदमी अपनी लुगाइयां की मेर लेवां है, एक मार ला ले जड़ दे है, ले हर जड़ दे, यो एक काम तेरा है। एक दिन की भी छुट्टी नहीं होनी चाहिए थारी तो। अच्छा, तो चाहवे न्यू है कि माँ मैं नहीं करना है, किसी दिन राम एक्सीडेंट में मर जाऊँ ना, तो बढ़िया जी से लेगी, क्योंकि तैने कहनिया तौर सा है कोनी, मैं एक आधी बात कह दूँ, उसे में तेरा चढ़ा के पाटा सै। तो बिना गलती को ना सुनूं मैं। अरे तू काम के करे है, गलती तो दूर, किमे काम का हाथ भी लगांदी होगी, तेरे याद आओगी नहीं। दे नलकी तोड़ेगी, हाथ ला, वो भी ढंग तै ला लिया कर सुच्चे। सारा माटी का भरया है, नहा के आ रही थी मैं तो। नहा के आ रही, पाणी सामड़ गया, आगे पाणी कोनी आवे। नहा के उसने लिया देवा, के करे, घर का काम तो हो ही लिया था। अच्छा, मैं बालकां लेके आऊंगा रे। फिर के हो रहा उसके? मेरी बोड़िया लागे सै वा। अरे मैं उसने कहूंगा, यो काम कर लियो। तो मैं आ जाऊं घर का थोड़ा करा के वा। अच्छा, थारे टूक पाथण लाग रही, सारा काम करण लाग रही। अरे नू शर्म कर, थारे लत्ते भी वा धोवे सै। अरे थारे शर्म ना लिहाज, क्योंकि माँ ने सर पर बैठा रखे हो। अरे मन्ने बेरा है, माँ के सर में खड़ा करोगे थमे। अरे ना किसे दिन मन्ने खड्डा खोद के तै दाबनी पड़ेगी। भाभी तै तो मैं के कहूँ? माँ ने सर पर बिठा राखी सूं ना, तो बढ़िया तरियां बिठा राखी हूँ, ठीक है? काम कर राख्या मन्नै इसा, वंश बेल चला राखी इस घर की मन्नै। ओहो, थमने चलाई इस गाम मां के वंश बेल, हैं? और के किसे लुगाई नै बाळक जामे सै, थमने जामे सै। क्यों कलेश करण लाग रहे हो? किमे काम करवाणा तो करवा लो, नहीं मैं जांदी दिखूंगी इब। जांदी, जांदी के तो मन्नै तेरे पां दिखणे लाग रहे सै, किसे कोई टाइम बग्गा बस तेरा। अरे समझा समझा है रो लिया मैं तो। न्यू कोनी। कौन सी गलती कर दी मन्नै? अरे गलती करे हो, काम का हाथ लांदे कोनी। हैं, बाळकां नै सारी हाण दुखी राखे तो ताने देण लाग रही। ताने देण में उसका क्या कर दिया हमने? कौन से ताने मार दिए और कौन सी वा फांसी का लटका दी? बड़ा है ना। काम तो करना ही पड़ेगा। एक तो है ना, बाड़ा मां के कळ्या तो करे मन्नी। हाँ, कितनी देर होगी कळ्या करती आना, इब किसी ने सुणी ए कोन्या, इब कळ्या याद आगी थारे काम। तो लागे सै किमे और चाहो तने। सुथरी ढाळ कर ले। काम का हाथ लाण का जी कोनी कर रही इनने, महाराणियां ने शॉपिंग करा ल्याओ रोज की रोज। सारा दोपहर। हाँ, ए महाराणी। हाँ माँ। हाँ माँ की बच्ची, यो के बाजार खिंडा रख्या है? माँ, बूंद आ रही थी, न्यू सोची थोड़ी हार में मांज लिए। माटी के से तू गल जाएगी, हैं? कोई और आ गया, के कहवे? अक जूठे भांडे पड़े हैं, अर इनका तीन तीन बहू। माँ, भीतर लाग रही थी काम। कागज कतरे थी? भीतर लाग रही थी काम। काम में तू करे है, वा तो सूती रहंदी होगी। कपड़ा प्रेस करूँ थी माँ, काल सारा गाबा धोया था। अरे बिजली बेरा जड़ में आओगी कि ना आओगी, हैं? फूक दे उसने इन्वर्टर ने तू। तेरा बाप कत आयोड़ा है ना, बांझ किते की। माँ, बाबू ने क्यों कहा करे बात बात में? अरे तेरा ऐसा करम भी कोनी, अक छुच्छक में किमे आ जाएगा। ठीक सै माँ, थामने उलाहने देने हैं। बोल रे। न्यू बता दे, या मेरे हाथ की बात सै के? मैं तो नौ महीना जाम दूं। तेरे हाथ की बात कोनी, पर मेरे हाथ की बात सै। 1 मिनट लागेगी, मोस दे टेटवा। पर क्या करूं, वो टिंगर भी मानता हो। अरे इसा सत्यानाशी वो रह का बाप है, बहू ने किमे ना कह दिए। ये भांडे मांज ले। अरे ले, ये पहर लिए बस। कड़े गया रे। ले, इसे जोगी सै। ला लिए आग। यो माँ। क्यों? लतड़ा कोनी हो। देख, इसे से पहरण का कर्म करे। जे एक छोरा जाम दे, तो इसते भी सुथरा ल्याऊं और मेरी बहू न पहराऊंगी। तू तो मरे, मेरा नौकरानी भी ना रखूं मैं। पढ़ ले ने, मने दे दे यो। मांज ले, भांडे मांज ले। हाँ। और मांज्या पाछा आइए, कदे भीतर बड़ जा। बूंद लगेगी तो तेरा लगेगी, मेरा ना लगे। इसा तो मन्ने किसे का मुंडा भी नहीं कर राख्या जो मन्ने सजा मिलण लाग री। के बात है? कुछ ना। खड़ी हो। क्यों रे? चक्कर आ गए थे थोड़े। तो फिर चक्कर आ गया, आराम कर ले, बूंद नुआण लाग रही सै। ना, ये थोड़े बर्तन पड़े थे, मैं ये मांज दूं अर फिर गोली लेके लोट जाऊंगी थोड़ी। तन्ने घणा काम देखे सै, और भी सही घर में, एकली कोन्या तू। के बात होगी, वे और काम करण लाग रही हैं, तो मैं कर लूंगी तो मेरा के घट जाएगा? तो घणी सापुरुष ना बण्या कर एक तो, मन्ने बेरा सै जिसी तेरी आसंग रह है। ठीक हूँ मैं, कुछ ना हो रहा मेरा। भीतरा हो ले, चल। ये धोया हूँ मैं। ये पाछा मांज जाएगा, आराम बरसण लाग रहा। के करूँ फिर मैं, कागज की हूँ के? हो ले क्या कने? मुंह के मानना है तू। सुनीता, सूट ले आई सूं तेरा, देख, सुथरा है ना? अरे ये तेरे बाबू का ले आई पजामा कुर्ता, बाजार में गई थी माँ, रोज तो जाए कोनी। पूनम है, ए पूनम है। पूनम का भी ले आई सूं बेबे। सूट तो सुथरा। हाँ माँ, के बाजार सा खोल रख्या है? ले, एक सूट ले आई सूं थारा, तेरा। माँ, मन्ने तो यो सूट पसंद सै। माँ, यो मेरा लेके आ रही है, तेरा यो है, ले। मन्ने अच्छा कोनी लागे या। ए बेटी, इब का यो राख ले, इब काली पिलसण मिलेगी, जिब तेरा हिस्सा ले दूंगी, इसका हिस्सा ले दूंगी। अरे यो उस खातर ले आऊंगी, उसकी खातर। ये थोड़ा सस्ता है। माँ, या सूट तो मन्ने पसंद सै, मैं सिमा लूंगी ये दोनों। हाँ माँ, वो भी इसका यो घाटे पसंद है, तो ये दोनों सिमवा देगी, ठीक सै। उसका फेर ल्या दियो माँ, जाती रहो थम। और वो भी के सूटां का घाटा, उसको जरा बतेरे पड़े हैं, कित जागी सी मेरे के पता। ए ठीक सै, एक सूट ना पहरेगी तो के उसका न्यू सही कोनी अक लंका में किमे घाटा आ जाएगा। और माँ, दूसरी बात या भी तो है, क्यां खातर सूट पहराण लाग रहे हो? इसा कौन सा डोसी का पहाड़ तोड़ दिया उसने, के कर दिया जो तुम तीनों बहुआं बराबर रखण लाग रहे हो? फिर दोनों बराबर रख दो। फिर म्हार में उसमें के फर्क रह गया माँ? ए, मैं तो थारे तै थोड़े पीस्यां के ल्याई थी, अर फेर ना ल्याऊं ना तो तेरा बाबू टिकण कोनी दे, या भी बहू सै। बाबू नै हम समझा देंगे, कह देंगे, "बाबू, तेरा पसंद कोनी आया, मेरी माँ तो लेके आई।" ठीक सै, यो पजामा कुर्ता सिमा लेगा तेरा बाबू, धर दे इब तो। अब वो कर दे तो ना समझा दियो, म्हारे घर लड़ाई करे जावां तो घर का काम कोना करदी। क्यों, सिर भी रहे उसका? हाँ, तो मन्ने बता दिया, फिर मैं स्यामी बोल रही हूँ, को स्यामी बोल रहा। ना, तेरी जरूरत है कोनी, मैं आपे कह दूंगी। काम करण वाली रही, वा के टाबरां नै चुच्ची दे सै। माँ, सारी फसाद की जड़ वाए तो है, जो भी होण लाग रहा है ना, उसकी वजह तै होण लाग रहा है। बेरा ना के जादू कर राख्या है माँ उसने। ए, मन्ने कुछ सूधी की सूधी रह जा सै। सूधी छिपकली माच्छर घणे खावै, बेरा भी ना लागण, दीवारां कै चिपकी हांडे जागी। ठीक सै, तुम थारे धर ल्यो। नाम लिया कहना, शैतान का नाम लिया, शैतान हाजिर है। पूरा है। जागी। ये सूट इसका पसंद सै, तेरा अगली पिलसण मिलेगी जब ल्या दूंगी। कोई बात ना माँ, या सिमा लेगी। ला ये, हाँ? तेरे सूट पड़े होंगे। ना पड़े तो के स्यान करे है? पुराणे दे दिए दो सूट इसने। क्यों माँ, इसकन रह यार। और कित जाणा है इसने माँ? और बतेरे सूट बताण लाग रही जवाब ली। हाँ, ठीक हो दीदी माँ, मन्ने कित जाणा है, घर ही तो रहणा है बता। और के करूंगी मैं नए नए सूट पहर के? ले, इसमें तेरे बाबू के पजामा कुर्ता सा धरया। आए मेरी खातर चाय बना दे बढ़िया सी। हाँ, ये तीन माँ के बना दिए, एक कप के बनाओगी? ये बना ले होगी, लागे पाछे तीन माँ की बनाओगी। आँख फूट रही इसकी। फिर भी कह तो दूँ माँ। दाब के रखा करो, मैं ना हूँ ना जी, पाछे तै धमका के काम लिया करो। बतेरी कमा नकटी है, इस कान तै सुणा, रिश्ता काट दे है। और वो उसका सिमली का घी ले आई थी मैं, दिया है सोरा? मन्ने तो ना बेरा, पूछी कोना, पूछ लियो। कोना दिया है बे। कद जागा हॉस्टल में? वो तो फोन आया था उनका मास्टर का। तो हमने के बेरा माँ, पूछ लियो था मैं, म्हारी कौन सी चाल है उनका आगे। कोई बात ना, एक बार मैं न्यू देखूँ, बाबू आ रहा है के? ठीक सै। बैठा कम, थम थारे धर लियो सूट। सिमाई माँ पे दे दे, थम बढ़िया कोई सीम दियो ना, उसका गिर जाओ। ठीक है, ठीक है। मेरे लगता ही नहीं लगेगा। कितना आयो इसमें तो, माँ तो उई मन रखने खातर कहवै थी, अब उसका सस्ता था जाएगी, सिमवा के देवांगे हम। बेशक ना सिमवाना हो, संदूक में ठा के पटक देंगे। बस पड़ा रहेगा, पर सिम के पहरनी नहीं चाहिए बस। हाँ, आगे घणा ही खर्चा है, काम आवेगा आगे। हाँ, ना कौन से नू हाथ कीड़ियाँ होंगे, कुछ आवेगा, जो के नाम बाहर बेटियाँ उन ना देने पड़ेंगे, के काम आऊंगे इसका? और ठीक सै, मैं धरिया मेरा तो मैं दे दे, आप सिमवा दूंगी। बारिश आ रही है और सारे भीतर बड़ रहे हैं। गेट खुला पड़या है, कुतड़े बड़ो लिकड़ो, कोई मतलब कोनी इनने। चलो, ये मोटर पर ढक रख्या है ना, इसने और फूकेंगे। अरे सुना है के? क्या गल चढ़ रहा थारे? बहरी हो रही सूं मैं। हैं? किमे लिकड़े गोसे भीतर धरे हैं कि ना? बिजली भी ना आवे, कदे उस गैस ने फूको फिर चाट रांधण खातिर। मन्ने तो न्यू लागे पावर हाउस में थमे लाग रहे सो, न्यू बेरा सै बिजली ना आवे। अरे पावर हाउस में ना लाग रहा मैं, लेकिन मन्ने चिंता तो सै, गोसे ना पाओगे, ईंधन ना पाओगा सुक्का, मन्ने कह दोगी, कितना चाट रांधोगे? चाट गैस पर रंधै सै। अरे तो ईंधन गोसा भीज्या रहेगा, तो के मेरे सिर पर रांधेगी? मैं तो पिलसण लेण चली गई थी बाजार में, तो इब आई सूं। लाकड़ी गोसे के नवा बहू के कागज कतरस सै कि मैंने उसे को पूरी वेले थी। बाजार में चक्कर काटे जा, तेरी तो जीभ लप लपावे है ना, पानी पत्ता सिर चटपटा खाण का तेरे पिलसण का तो बहाना है। ओहो, के खा लिया मने? अरे तो तू तो देख सके है बाहर, वे बालक तो चलो भीतर आराम करें हैं, सुत्ते होंगे। कहूंगी उस नाम नाली बहू ने, भर लिया एक छाबड़ा गोस्यां का, मेरे पे तो ना हांड्या जा बूंद्या में। वाए दिखे सै तने, दूसरी बहू कोने दिखती, कौन सी ने कह दे। उनने लाए रखा काम न, उसने ना कहवे, मन्ने न्यू बता, वा के घोल के प्यावे सै थमने? अरे मैं तो तन्ने ही कहूंगा, उन बालकां ने क्यूकर कह दूं? मेरे गेले खसिया सै। तेरे गेले तो मैं शुरू तै ही खसिया मारदा आया सूं। तो मैं ना मरूं थारे तै पहला। अरे मैं मारूं भी कोन्या। हाँ। मेरा सारा तू मेरे पास सै के मेरे धोरे। हैं? अरे रहण दे, रहण दे, मीठे पोहे लाओ, चाय घूंट बनवाणी होगी। न्यू सै देख, बालक सैं, उननै इतना ज्ञान कोन्या, बता दिया यार कि मैं ढका ढुम्मी करणी हो, हैं? मेरा तो घरां बड़दे अर माथा ठणक जा सै। क्यां तै? थमनै के बेरा कोनी, छोरा के ब्याह नै कै साल हो रहे हैं, गोदी नै आंगली, उनके बड़णे के बालक कोडोड़ हो गए, तो स्कूल में बाहर पढ़े हैं। एक का बात नै लेके बैठी सै, न्यू बता, ये बात अपणा हाथ में है के? अरे ऊपर आला की मर्जी है, जब देवेगा, जब देवेगा। मेरा तो इसी मन में आवे है। तेरा तो बेरा ना के मन में आवे सै, तेरा मन की पूरी ना हो। हाँ, पूरी तो होंदी है कोनी। बालकां नै सुख चैन तै जी लेण दे, घणा ए टाइम पड़्या है, न्यू ना जिया जा। ये छोरा नै दूसर लपेट दे किते। ना, या बात तो दिमाग में ना लिए। हाँ, मन्नै बेरा था। लिख रख्या है ना, वो आप मिल जाएगा। बेरा था, अक न्यूए कहोगा। जिब्बे तो न्यू पूछूं, अक मेरली मन की तो पूरी होए कोनी। क्यों? बालक तो हो कोनी उसका। तू अपणे टाइम नै भूल गई के? अरे तेरे भी तो कै 3 साल पाछे होए थे, तेरे ताईं किसे नै कही थी के मैं? हैं? मेरी माँ थी, न्यू बोली, "ठीक सै बेटा, टेम आओगा जब सारे काम हो जाएंगे।" पर तू तो उन बातां नै भूल गई, तू तो इन बहुआं पे कलेश तारे ही, अर बहुआं पे भी के, बहुआं में भी तन्नै एक छोटणी दिखे सै भाई, उसनै आगे पाछे हंडाए जा, उसनै काम बताए जा, अर वो बडली आराम करेगी। और के करेगी वा? अरे अपणे खातर तो दोनों बराबर सैं, दोनों बहू, दोनों छोरे। हमने के फर्क करना चाहिए उनमें, बता? मेरी खातर तो तीनों बराबर सै, अर दोनों बराबर सै, दोनों बडणे बडणे। छोटना का छोरा का कर्म फोड़ दिया थमने। मैं न्यू कहूं थी, अक या रंग की ए सुथरी सै, धोळा खालड़न के धोके पीऊं। न्यू बता, माणस का मैं बढ़िया जा है के, अक उसके कर्मां का बेरा पाट्टै है, हैं? पाट रहे हमनै तो बेरा। तन्नै क्या करण आली ना बेरा? ती अपन जा करण आली सूं। तन्नै तो इस घर में कलेश करणा सै, मेरी जान नै रासे करणे। ठीक सै, क्यों माथा मारेगी मेरे गेले? मेरी मानणी तो बात कोनी, आप आली मारणी है मूसल के नोट के। जाऊं सूं, चाय घूंट बना के ल्या दूंगी, वो बनड़ी नै कह दूंगी बना देगी। जहर घोल ल्या दे मन्नै, तन्नै तो मैं देख्या ए अच्छा ना लागूं। काम की बात करूं हूं तो न्यू कहेगा, बेरा ना किसी आडी बात करे सै, अर आडी बात खुद करे सै। ये प्याज काट देंगे और खाणे को इसे न है कोन्या फिर। सब्जी बना दी? हाँ, बना दी थी दीदी। मैं न्यू कहूं थी, माँ के तो कोनी समझ में आंदी, पर आपनै तो दिखे है ना, ना तो मैं कदे घरां जांदी। वो सूट मेरा आला भी ठा के धर लिया था मैं। जब तो बड़ी चौधरण बढ़ रही थी, कोई बात नहीं जी, जिसी माँ लेगी, मेरे धोरै तो भतेरे पड़ रहे हैं। फिर अरे इब कित गए, आग लाग गई उन तेरे सूटां में। आपनै बेरा है नी माँ के स्वभाव का, माँ इतनी कंधे तेरे माँ नै तो मैं इब भी बताऊंगी। एक सूट मांगा है महारानी, मेरे धोरै सूट धरया है, मन्नै थोड़ी लिया तेरा सूट। जीजी, आप तो समझ सको हो ना, माँ मेरे नी, भाई मेरे नी, बाबू है वो बूढ़ा है, कित तै ल्यावै। अच्छी बात तो है कोन्या थारी, बाकी थारी सलाह है। ये प्रवचन मन्नै मतना सुणावै, ठीक है? और सूट लेणा था ना तो माँ के आगे बोल देती। और दूसरी बात या, तेरा सूट मन्नै ना लिया, ठीक सै? के हो गया? बोलै घणी है। किस बात का रोला कर रखा है? रोला के, वही सूट आला रोला है। रोला ना करती मैं, मैं तो बस कहूँ हूँ, एक सूट मैं भी सिमा लेती, घणे दिन हो गए। फिर माँ कन मांग्या हो। कितनी शरीफ बन रही तू तो, घणी ए शरीफ है, है ना? बोलती ए कोन्या कती, बस 24 घंटा काम, काम, काम करे जावै है, काम के सिवाय तो तन्नै दूसरा काम ए कोन्या। पर करण तो लाग रही हूँ दीदी काम मैं। खराब माटी करण लाग रही तू, और किमे कोन्या करदी। ठीक है? खराब माटी? रांडी रोणी रोए जागी, तू म्हारा खसमां नै सिखाए जावै है, तू या चाहवै कि इनके हाड तोड़ै। मन्नै तो जेठ जिया तै कदे बात भी कोन्या करी, आप सिखाण की बात रहण दे, रहण दे, सारी इसी तिसी करवावै तू। जीजी, मुंह संभाल के बोलो, बाप समान है मेरे में, अर के आप बोलण लाग रही हो, शर्म करनी चाहिए थोड़ी बहुत। ए बेबे, ल्यो, कर ल्यो बात, शर्म ए तेरै है, म्हारै तो किम्मे कोना शर्म ना को लिहाज, किम्मे भी कोना, तेरै है सब कुछ है। तू ही ढंग तै बोलै के? देखो, घणी तो सर पै चढ़ो मत न्या। माँ की तो मैं शर्म राखूं हूँ, अर बड्डी है माँ, ठीक सै, कल मार भी देगी, मन्नै कोई दुख ना आवै, क्योंकि मेरी जन्म के कर लेगी फिर तू? के कर लेगी तू? सोचा कि म्हारै भी स्यामी बोलेगी तू, हैं? मकोड़े ताईं जाम ना रही, बोल ना रही ना, तर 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 बोलै है। मकोड़े ना जाम रही तो मेरी गलती है क्या इसमें? हाँ, तेरी गलती, और किसकी गलती है? भाभी, हद हो ली है। क्या हद हो ली है? अपनी बन्ना नै समझा ले, बता दी है। क्यों थारे सींग मारे है यार? हाँ, सींग मारे। सामने बोलण लाग रही, और क्या करेगी? बोल के बुलवाओ सामने, इसके मुंह में जबान कोन्या। और रहण दे, घणा शरीफ मतना बणा, तू भी ना बणा, या भी ना बणा, दोनों कोई से भले कोनी थम। के चाहो, इस घर तै लिकड़ जावां? ना, हम तो को कहंदे ना घर तै लिकड़ जा। एक ना एक दिन अपणा हाथी अपणे आप लिकड़ जाओगे, लक्षण तो थारे इसे है। भाभी, थारी सारी चाल का बेरा था मन्नै। थम न्यू सोचो ये घर तै लिकड़ जावां, अरे जमीन सै म्हारा नाम हो जा। रहण दे। बाकी काम होण कोन दूं मैं। रहण दे ना, क्यों चुप है। क्यों रोला बधाण लाग रहे हो खामखा ही? बतेरी सुन ली। जीजी, रोला गलती हो गई। अरे महारानी, न्यू रोला क्यों बधाण लाग रहे? सारे बिघन की जड़ तो तू ए सै, तू ही तो करवा रही इस घर में रोला। गलती हो गई मेरी। देख, शरीफ बन के दिखावे। ये डोंडरा भी तो करेगी, एक मन्ने किमे कोना करा, ये सर भांडा ठेकरा भी तो फोड़ना हमारे। एक सारी गलती इनकी है, रोले भी तो करवाओगी। रुकी जा, हम तो। या किमे कहवे सै थमने? हाँ, या तो किमे ना कहंदी, हमें कहण लाग रही, हाँ। मैं बात सुण रहा था, मैं चर चर बोलण लाग रही दोनों जणी। ना, हम पागल सां, दीवार में सर मारां सां। जे या ना बोले तो हम किसकी गैल लड़ां? सूट पाओ तेरी बन्ना ना सिमा दे, हजार हजार के, 500 500 के इसने। फिर सिमा दूंगा, कमाऊं मैं। आवे तू। मन्ने ना चाहिए कुछ भी। तन्ने लड़ाई चाहिए है, कलेश चाहिए, हम हो गया, हो, इस राजी हो जा। कित जागी? वो हम डाक मारेगी। उसे कमरा में, कौन में लुक लुक कराओगी? इस ताकत और किमे ना आंदा तने? ना रोंदी मैं लुक लुक के, ठीक है? जब आपस में हम बात कर रहे हो ना, ना बोल्या करो बीच में। अच्छा, बहुत बढ़िया, ये तन्ने सुणाए जांगी अर तू सुणे जा, मैं किमे ना बोलूं, पुतला बण के खड़्या हो जाऊं। दुराणी जिठाणी हाँ, बराबर का मुक्का है, हम चाहे सौ बै लड़ां, तड़के नै फेर एक की एक, आप क्यों मुंडे आच्छे हो? स्याणी, लड़ाई अक्सर की होया करे, नू कोन्या भाई औलाद पे टोंट मारण लाग जा। अरे भगवान की देन सै, उसकी मर्जी है, वो कद देगा बालक। फिर नू थोड़ी है, तू सुणे जा इनकी, भीतरे भीतर घुटे जा। टोंट तो लागेंगे ना, जब इतने दिन हो गए, मेरे तो पाछा आइया के भी बालक हो लिए। मैंने निर्भाग कर्म कर रखे हैं, पैदा होंदे अपनी माँ ने खागी। वे कर्म हो सै, तू अपसुगन कोन्या, समझ गई? कर्म कर रखे। यो कलंक मैं मेट दूंगा इब। अपना हाथ में है के स्याणा? हाँ, अपना हाथ में है। आज तक ना होए, इब क्यों होवेंगे? आज तक ना है, लेकिन ईब होगा यो कलंक, मैं मेटूंगा। क्यों और वो मेरे तसल्ली देण लाग रहा मन्ने? मेरी बात सुन। ना होवे अपने बालक, कोनी होवे। फिर बालक ना, वो काम मेरा है, मन्ने मेरे पे छोड़ दे, मन्ने के करना है के नहीं। आज तक इन आंख्यां में पानी नहीं आना चाहिए। तन्ने मेरी कसम लागे, जे थोड़ी भी रोगी तो। ना रो। आराम तै बैठ जा भीतर। और आंख्यां में पानी नहीं आ जाए, पहले बताऊं हूँ। टंटा ही मेटूंगा इब तो। देख, कितनी देर होगी दुखी होंदे नै। यो करेगा काम। अरे। हाँ बाबू। इनके 1 घंटा हो गया चिपट रहा, तेरे ते तार कोन सुलझे। घर का आगे खेत सै, फिर ना काम नहीं होंदा तेरे ते। बाबू, काम के करेगा, तन्ने दिखा कोनी? 4 दिन पहले किसी आंधी आई थी और उनमें ये तार टूट गए थे। अरे 4 दिन पहले आई थी ना, 4 दिन में तो पूरा खेत की बाड़ कर आया आदमी, और तेरे भाई वो 1 किल्ले का तार ठीक कोनी हुआ है। बाबू, 4 दिन का मौसम खुला भी है के? राम जी भी बरसण ला रहा, दिखा कोनी? खुला ना, तेरी तिल भीजे सै, मींह में भी कर सके है। और देख, तेरा परिहान देख, जींस की पैंट, टी शर्ट, जाण तो किते ब्याह में जागा। अरे खेत में काम करण आ रहा सै तू, बूट न्यारे पहर रहा सै। जमींदार नू राख रहे के? तो बाबू, कपड़े तो पहरे हैं, काम की जगह है, पहरना और जमींदार है, कुर्ता पजामा पहर ले या पहर ली जींस। तो बाबू, 2 साल पहले लेके आया था, ना पाटे तो इब इसने नू पाड़ूं के अड़ जागी क्या है मैं? तेरा जी में तो नुए सै, अक इन तारां म्ह जाके पाड़ दूं। बाबू नू तो नई ल्याके दे ना, फिर तन्ने बहाना मिल जाएगा। अब बाबू मेरी तो पैंट पाट गी, नई ल्याऊंगा। और ये तेरी आऊं भी तो कस्ती महंगी सै, कदे तो 5000 की बताओ सो, कदे 4000 की बताओ सो। अरे इतना रुपया में तो सारे कुणबे के लत्ते सिम जा। बाबू, जा लिया वो टेम, अक सारा कुणबा के सिम जाया करदे पहली, इब 2000 रुपया, 3000, 5000 के बिना ड्रेस कोनी आवे। अरे घणे हवा में ना चल, समझ गया ना? लोग सै ना 200 रुपया आली भी पहरे सै पैंट, सारा बेरा सै मन्ने, मन्ने के चरावे है तू? तै नाज खा रखे ना, इतना तो नून खा रख्या सै मैं। काम धंधा तो करना कोनी, पहरण ने, खाण ने, ऐश करण ने चाहिए बस। बाबू, रोज की कॉलेज में एक के ड्रेस पहर के जाया जा के, नू बता दे ना। अरे एक ड्रेस तो कोनी पहरी जा, फिर अपने एक बार तो चादर उतने पां पसारने चाहिए। नू कोनी, तू तो लोगां की रीस करण लाग जा सै, फलाना छोरा 10,000 की पहर रहा था, मैं भी 10,000 की ल्याऊंगा। नू पार थोड़ी पड़े है, घर का देखना चाहिए। बस। बाबू। अरे सुने, होड करे तो काम की करे, लोग देख कितना काम करे हैं। और रामफला वाला छोरा सवेरे जा सै, सांझ नै आवे सै, सारा दिन कमाई जा सै, उस आले ही होड को करदा तू। रामफला वाला तो कुआं में पड़ेगा, उसका गेल डाक मार जाई। देख ले, मर्रा बट्टा करेगा, उल्टी बात मारूंगा कान पे। सरा, नू कोनी, हाँ बाबू कर दूंगा काम, मेरे लागे बिना तेरा काम भी ना बने। देख, हाथां का हाल होगा, यो काम करा जिब्बे तो ये फुल्ले होए होंगे। हाँ बाबू, के कह था? अरे मैं न्यू कहूँ था, तू बड्डा है इस घर में, मैं तो बोलूँगा ठीक ना लागूँ बालकां के बीच में, तू थोड़ा समझाया कर। अगर मिलजुल कर रहवें, कोई भाई घणा काम कर ले, कोई थोड़ा कर ले, किसे कर्मां में के में लिख राख्या है, बालक की भाई उस बोड़िया कर्मां में ना लिख राख्या इब्बे, तो तेरी माँ ने कलेश काटना जरूरी है के? उस्से के गैल लागी रह, बता। बाबू, मेरी माँ माँ नहीं, ठीक है, ये दोनों और सैं, ये भी गेल लागी रहे उसके। और फिर मन्नै तो 20 बार समझा ली वा, एक का बात आओ उसने, मन्नै तो थारी औलाद जाम दी, मैं तो आड़े महाराणी बन के रहूंगी, मैं तो काम कोनी करूँ ना। एक बात सै, जिसका बालक हो जा है, वो काम कोनी करे फिर। मैं तो तेरी माँ ने समझा सकूं। ओए संदीप, आड़ै आ भाई। किधर है? आज तो राम बरसेगा घणा टूट के, मन्ने इसा लगा है। राम तो बरसण लाग रहा है टूट के काल का। लो, गाड़ी की चाबी, न्यू कहूँ था मैं उड़ै जाके आऊंगा, कड़ै जाके आऊंगा। एक बात बताओ मन्ने, अरे जो बोड़िया सै, थाम सो भीतर, मैं थारे बीच में बोलदा सुथरा लागूंगा के? थाम आपस में नहीं संभाल सको के मामले ने? बाबू, म्हारे तो पहली बात थारे पे लागे सै, ठीक? के जमाए टूट लिए, के माँ समझाई कोन जा थारे पे? यो सारा खेल माँ ने बिगाड़ राख्या है, ना कि हमने। अरे मैं तो घणी कहूँ, मन्नै तो हाथ ही ठा लिया उस पे। अरे के कहूँ, थारी वंश बेल चला दी, उन पता ये बात सै। ये तो गलती करो हो, हाथ ठा लिया मन्नै, मन्नै उसका थप्पड़ मार दिया, हैं? अरे मैं तेरी माँ ने समझा सकूँ हूँ वैसे। तो माँ तो समझा दी माँ, समझ गई। अरे 24 घंटे बोड़िया गेली, बालकां गेली, न्यू लागी रह सै। अरे बुंदा का मैं कासण मंजवाण लाग रही उस दिन। अरे उसकी तो आदत सै, बता, वा सदा ते करती आई है, थम भी उस्से बरगे बनोगे के? तो बाबू, या आदत सुधर भी सके है। अरे आदत पहली कोनी थी के? अरे ईब ताईं कोन सुधरी, ईब के सुधरेगी भाई? थम ने थोड़ा अपना सोच विचार बदलना पड़ेगा। इस घर में तीन बहू सै, उस एक के पे क्यों दांदा गेर रखा है, हैं? क्योंकि वा बांझ है, है ना? बाबू, मैं कहूँ हूँ, संभाल ले घर ने, ना बिगड़ेगा, और बिगड़ लिया, और वे दोनों है ना महारानी, दोनों सर फोड़ेंगी माँ का एक दिन, और या बचावेगी, मैं बता दूँ। और या बात, एक बात बता बाबू, या बात किस तरह कह सकें, वा बांझ सै, हैं? अरे तो ये कदे भगवान राजी होगा, जिद उसके भी औलाद हो जाएगी। अरे तो बांझ के इंसान ना होते, और किसने उस पर मोहर लगा दी कि बांझ सै? अरे तो म्हारे बालक के, उसके बालक कोनी, आमीन के बालक कोनी, हैं? ना, या तो बांझ सै, या आगा आगी, अब दीखगी फलाना ढिमकाना। तेरी माँ ने तो भाई हथेली पर सिर संभारी चाहिए, उस तो सब्र कोन्या होता। तो बाबू, यो तो किते ग्रंथ में लिख रख्या ने, अक 1 मिनट में सब किमे हो जा। न्यू बता, सारी चीजां का इलाज हो जाएगा भाई, डॉक्टरां के दिखावांगे, दवाई पानी दिवावांगे, उसके भी बालक हो जाएंगे, बता। बाबू, जब डॉक्टरां के बस की हो तो न्यारी न बात सै, ये कदे तो गंडे डोरी करवाओ, कदे डॉक्टरां के ले हांडो। अरे जिस दिन राम सुनेगा ना, उस दिन सुनेगा। अरे या बात माँ तो थारे तै समझाई कोन जा। अर मन्नै न थारे बोड़िया तै कई बार कह ली कि तू काम का हाथ लगा लिया कर, इसे गेली काम करवाया कर, बालक एकले लागे रह सै। अरे तेरी माँ ने तो मैं रोज समझाऊं हूँ। कौन है? बेरा कोनी, कुआड़ियां ने तोड़न होए रे। कुआड़े टूटे माँ इब तो। के जरूरत है, यो बालक किसका है? बालक म्हारा है। थारा किसका है यो? बाहर ते ले आया? बाहर ते ले आया तो। तो इन्हें बाहर गेर गया, किसका सै यो? कित ते ले आया है रे? कित गेर हूँ माँ? अरे ले आया होगा कित ते? मैं चाहे कित ते ले आया हूँ, यो बालक म्हारा सै तो म्हारा है बस। ये इस बालक ने ले गया, आग ने पैर ना टेक दिए। क्यों माँ, मेरा घर में किमे सै कोन्या? यो किसका बालक लिया है? यो है बे, पूछूं सूं मैं। बस भाभी, बोल ना तू तो। यो बिराना को उठा के घर नहीं लाना। भाभी बस। क्या बस है? बिराना को निकाल देगी। तो और तेरा अपना है? हाँ, मेरा अपना है। सही, अपना ना जाम्या हो। अरे ना जाम्या तो, अरे घरे न तू करे, किसे किसे के ल्याके बांट दे घरे। आंगनबाड़ी खोल ले ल्याके ने, दुनिया का गू ठा ठा के ल्याण लग रहा। कित ते लेके आए हो? किसका? कुआं का मैं तो लेके आया सै। माँ बस। के हो गया? क्यों किलकी मारण लाग रहे हो? सत्यानाश हो गया बाबू। कर रखी है। देख ने स्याणा, के बेरा किसका बालक ले आए हो टिंगर? माँ बस। देख किसी राजी हो रही है। तेरे ते एक बार बता दी ने, यो बालक म्हारा सै। अरे या तो बांझ पड़ी सै। या बांझ कोन्या। तन्ने के तकलीफ सै? बालक अपनी जिंदगी जी रहे हैं तो सारी हाण इनके गल में घली रही होगी। बाबू बस, घणे चौधरी के फार्म ना भरे। सुन ली तेरी भी। मन्ने तो बेटा इसा कदे भी कोनी कहा, जिसा तू सोच रहा है। बहू तै बूझ ले, जे कदे धमकाई भी हो तो। तो थम कसर कौन सी छोड़ी? मेरी माँ धमकाया करे, थमने किमे कही? कदे ना कही ने। अरे मैं सापुरुष ना बनाई घणा। घणी ए कहा करता, पर या तो बेशरम हो रही सै। इस घर में सारे बेशरम हो रहे हैं, शर्म वाला कौन सा है? अरे भाभी, थम थामने तो अपने जाम जाम के ना हॉस्टल में भेज दिए, अरे इसका नहीं भी लखा ल्यो हे। पर या भी जाम लेगी, हमने के कही है इसते? अर ये के तू ताने मारण लाग रहा, थामने तो जाम लिए, हमने रोक लगा राखी थारे? हाँ तो ठीक कहूँ भाभी, थामने जलन के मारे हॉस्टल में भेजे, नहीं पढ़ाया करती ना, लाड लड़ाया करती ना, थामने सुहाना ना होई। तो पढ़ाई भी ना करवावां के बालकां की? आड़े ही पढ़े थे वे। के सर पै ठा राख्या है? और तू क्यों चपर चपर लाग रही है? नू दिखण ना रहा, बाबू खड़े, माँ खड़ी अड़े, कोनी दिखे? बाबू की माँ किसका बालक है भाई? अरे बालक म्हारा है भाई यो। थारा है? हाँ। गोद लिया है भाई, किस तरह के है वो, नू तो बता। भाई, यो मेरा यार दोस्त का जोड़ले टाबर होए थे, एक छोरा अर एक छोरी। छोरा उसने राख लिया, अर नू बोल्या भाई, मेरा गरीब बहुत है, दोनों बालकां की परवरिश ना होवे। मखा भाई, छोरी मन्ने दे दे, मैं पाल ल्यूंगा। अरे छोरी मैं ले आया। अरे भाई, यो तो तन्ने बहुत बढ़िया काम करया। बेचारा बालक था, देख, इसकी परवरिश ना होती, इब थाम ल्याए, बढ़िया ढाल इसका पालन पोषण हो जाएगा और थारी भी बालक की मुराद पूरी होगी, हैं? स्याणा, बावली बात करे के, इस छोरी का कितना खर्चा है? माँ, इस छोरी का कोई खर्चा कोनी। अरे कम से कम बांझ का जो ताना है ना, वो तो मिट जाएगा इनका। जो सारी हाण तू 24 घंटे इसके गेली पड़ी रह। और बात सुनो थम दोनों कान खोल के, आज तो मन्ने सुणगी थारी, अच्छा आगे तो सुणगी तो तन्ने तो भेजूंगा घर ने, और इसका जाणे भाई के करेगा के नहीं। बस भाई, कित्ते भेजने की जरूरत ना है, हम इस घर में ना रहवांगे। नू कुकर कोनी रहोगा भाई, तेरा घर सै। ना, ना। पहली, और छोटा भाई है, तड़के नै लोग के कहेंगे? मेरा घर होंदा ने, तो ये भाभी ताना ना मारे। अरे कोई ताने ना मारे भाई, म्हारे खातर सारे बराबर सो, ये बहू भी अर थाम भी। बस तो ये बाबू, बालक ले आए देख, ये हाथ जोड़ू हूँ। हाथ जोड़न की कोई जरूरत कोनी तन्ने। मन्ने ना रहना इस घर में। इस घर में रहेगा तू। अगर तू चल्या गया इस घर तै, तो तेरे तै पहले या जागी इस घर तै। बताऊं मैं, मन्ने मेरा भाई चाहिए। जा। अरे किस बैग उठा के ले तेरा। कोनी जाणा भाई। कित्ते कोनी जाणा। जा। यो तेरा घर सै, आड़े रहना है। मैं ना रहूं संदीप। बेटा। बस एक तरह तेरी वजह तो, कोई बात तेरी वजह तै होया है सारा काम। ओए संदीप। अरे ये डाकण और ये माँ ने सर पे बैठा रखी थी। ये हाथ जब बाबू यो मन्ने ठा ना, माँ पे ठा लिया ना, तो ये ने सर पे कोनी बैठे रे, गज की ढाल चाले रे, सारा काम करे रे। अरे आज मेरा भाई, मेरा छोटा भाई घर तै जा सै, हैं? अरे के रह गया? बाहर ने के मुंह दिखाऊंगा मैं? तो फिर इसमें म्हारी के गलती सै घर थारी गलती? थारा तो गलत था पूरा, गलती कोनी। संदीप बेटा, सारी गलती मेरी है। हाँ। ना माँ, गलती तेरी कोन्या, गलती मेरी है। मैं थारे घर में पैदा हो गया। ना बेटा। और मेरे ख्याल तै मन्ने तो इसा लागे है, थम मन्ने किते ठा के ल्याए थे, मैं अनाथ सूं। इसी बात ना कहो बेटा, मैं मानू अक मैं बहुत ही ताने दिए हैं, हाथ भी ठाया है, अत्याचार करे, पर मेरा यो इरादा कोनी अक तू घर छोड़ के चला जा। तो माँ, जा अपना माने है ना, थोड़ा दिनों बताओ कोनी। मैं या ना सोचूं है। तेरी माँ ने गलती का एहसास हो गया ना। अरे माँ बाप गलती मानण लाग रहा, बाबू, इस तै बड़ी के बात होगी? कर दे माफ हम। माणस मार के ने, अर नू कहो तो मेरी गलती होगी, वो माणस जिंदा ना होवे। कोई बात ना बेटा, कर दे माफ तेरी माँ दे। ना बाबू, हैं? बस मन्ने एक तलाक तै इस घर में ना रहना। ना, मैं यो घर छोड़ के जाऊं। न्यू नहीं करे यार। जमीन अर यो घर सब मिलजुल कर रवांगे, हैं? ठीक सै बाबू, ना। आजा सेठ। भाई ठीक कहण लग रहा है। चल। और जाण दे इसने। माँ रोक ले ना, आज के बाद हम किमे आंख हो जाएगी, काम किस ढाल होया करे। वहाँ एक नहीं लग रहा कर दी। रोक ले ना। किन्ने रोक ले? रोक ले। तेरे थे कोनी है? जिसने तू बहू मन नहीं मान्या करदी, उसने बेटा कोनी मान्या करदी। बहू तो तेरी ये है। अरे इब ताईं ये तेरे धोरे तो थे, अच्छी ढाल राख लेती, सुथरी ढाल बतला लेती इन तै, आड़े रहते। पर ये तेरे बोल सै ना, ये इनके छाती में जा जा लाग गए हैं। घर न्यू ना छोड़ता कोई, जब कोई रास्ता ना दिखे ना, जब घर छोड़्या जा। सुथरा काम हो रहा है। बोहरा का परिवार नू गाम में नाम कमा रखा है कि उनका तो रोज कलह होवे सै। लोग आके भी देखण लागे। अरे तेरी बहुआं पै ना सेवा करा ली इब तू। इब शांति तै रहिए, इब इस घर में कोई कलेश ना रहवे। ठीक सै ना, यो चाहवै थी ना, कर दिया घर का नाश। ये बाहर लिकड़िए, मुंह दिखाण जोगे ना रहेगी। लुगाई ताने मारेंगे तेरे ऊपर।